मया के डोर बंधाए बंधना मा। चंदा ह उतर के आगे अंगना मा, मोर मया के डोर बंधाए बंधना मा। चंदा ह उतर के आगे अंगना मा। मन मा उत्साह छागे, खुशी अउ मया बगरागे। टेहरी तोर गोड़ के रिश्ता, खुशी अउ मया बगरागे। रिंग चिंग सोर बंधाए अंगना मा। चंदा ह उतर के आगे अंगना मा। मोर मया के डोर बंधाए बंधना मा। चंदा ह उतर के आगे अंगना मा। सुन न जी। हाँ जी। ये दे हमर घर आगे। हाँ। अब ते तो जानत हस हमर घर ज्यादा परिवार नहीं। हाँ जी। आज के बाद तोर घर तोर द्वार। हाँ। एक काम कर। कैसे? बढ़िया से चाय पानी बना के ला, मैं तोर इंतजार करत हूँ। हाँ जी। ए दे जी पानी, जाव न तुमन हाथ पैर धो के आ जाव जी पहली। अरे यार, एक बार बस गे रहेंव ओकर घर तब के देखे हूँ, अब वो भी जींस और टॉप में रहिस हे। अभी तो दुल्हन के रूप में आहे और सुंदर कन साड़ी पहने और बड़ खूबसूरत लगत होही। सुन न जी। का होगे जी? एक बार तोर घूंघट ल उठा के दिखा न जी। सुनत हस का जी? हाँ। मोला ना लाज लगथे जी। अरे पगली, आज नहीं त काली तोला दिखाना पड़ही, अभी दिखाबे त का लाज हे? त तुमन हा देखुच कथो जी। हाँ। देखुच कहाथो ना, त तुमन हा घूंघट ल उठा के खुदे देख सकत हो। मैं ही दिखा लूं? हाँ। ए लड़की! अरे, ते तो ओकर छोटे बहनी हस ना? अरे, ते कैसे आय हमर घर? हाँ जी, मैं ह तो ओकर छोटे बहनी हरव, लेकिन मैं तो तोर साथ शादी करके आए हूँ जी, तोर साथ में। ए लड़की, देख भाई, ये बर बिहाव ठट्ठा मजाक नहीं चले। अरे, मोर से मजाक मत कर। कहाँ हे तोर बड़े दीदी हा? नहीं जी, मैं तोर साथ कोई मजाक नहीं करत हूँ। मैं तो चार समाज के सामने में मैं तोर संग सात फेरा अउ सात वचन लेके मैं तोर साथ शादी करके आए हूँ जी, शादी करके। हे भगवान, अतका बड़ धोखा, दिखाए कोई और लड़की ला हे अउ घूंघट के आड़ में कोई ला भेज दे हे। ए नोनी। हाँ जी। सुनत हस? हाँ। अरे जाने अनजाने में जो भी तोर से गलती हो गई, तो मैं समझ सकत हूँ। ते जैसे आय हस वैसे चुपचाप चले जा, अभी भी कुछ नहीं बिगड़े। नहीं जी, मोर से जाने अनजाने में कछु गलती नहीं होही जी, कछु गलती नहीं होही। मैं तो तोर साथ ही शादी करके आए हूँ जी, शादी करके। का बोले? हाँ जी, मैं तोर साथ शादी करके आए हूँ जी। ए लड़की। हाँ। देख, तोर मोर रिश्ता कभू नहीं बन सके, काबर कि मैं तोर बड़े बहनी ल पसंद करे हूँ, अउ वही ल समझ के शादी करे हूँ। देख, जैसे आय हस ते चुपचाप चले जा, नहीं तो अच्छा नहीं होय, ठीक है? नहीं जी, मैं तोर साथ शादी करके आए हूँ। आखिर मैं तोर घर से मरे मुर्दा जाहूँ, जियत नहीं जाऊँ जी, नहीं जाऊँ। ए लड़की! हाँ जी। देख, हमसे दिमाग खराब मत कर। देख, तोला बार बार समझात हूँ, मैं तोर बड़े बहनी ला पसंद करे हूँ। अरे, मैं अतका पढ़े लिखे आदमी तोर से अनपढ़ ला शादी करते हूँ। अरे देख, ये देख, मोर प्यार के भाषा समझ जा, चुपचाप यहाँ से चल। नहीं जी, मैं जब ले तोर घर में आए हूँ, तब ले ते मोला जा, जा, जा कहत हस। आखिर मैं जाहूँ तो जाहूँ कहाँ जी? अरे ते कहीं जा, कहीं आ, लेकिन मोर घर से चले जा। नहीं जी, मैं तोर घर से नइ जांव जी, नइ जांव। मैं तोर हाथ पांव जोरत हंव जी, तुमन मोला अपन घर से मत निकालव जी, मत निकालव। का बोले? हाँ जी। ऊपर से चोरी अउ सीना जोरी करथस। ए लड़की देख। हाँ जी। तोला प्यार से बोलत हंव, तैं चुपचाप चले जा, मतलब नहीं जी, नहीं जी, मैं तोर घर से नइ जांव जी, नइ जांव। नहीं जा? नइ जांव जी, नइ जांव। नहीं जा? नइ जांव जी, नइ जांव। ठीक हे, रह रे घर में। कइसे जी? ए घर ले मैं जात। नहीं जी, अइसे मत कर जी। करो, करो, मेरा। नहीं जी, मोला छोड़ के मत जा जी। ना जा। मोला छोड़ के मत जा जी। नहीं जी। ना। मोला छोड़ के मत जा जी, मत जा। नहीं जी। मोरे मोला छोड़ के मत जा जी। मैं घर में काकर सहारा में रहूं जी? मोरे पिया रे। मोला छोड़ के मत जा जी, मत जा। मोरे पिया रे। मोला छोड़ के मत जा जी, मत जा। हे भगवान, ए घर में शादी करके आए मोला बराबर आधा घंटा घलो नहीं होय भगवान। जेकर सहारा में मैं अपन माँ, बाबूजी अउ पूरा मोर गांव के संगी सहेली छोड़ के आय रेहेंव भगवान। अउ आज मोर पति मोला छोड़ के चल दिस। अब मैं कहाँ जांव? हे ऊपर वाला, मोर हाथ के मेहंदी अउ मोर गोड़ के माहुर घलो नहीं मिटाइस। शीतल कर मैं कहाँ जांव भगवान? अब मैं कहाँ जांव? कइसे करों? मैं तो अइसे नहीं सोचे भगवान कि मोला ए जनम में ए सजा हो जाही करके। जिनगी बन गे तमाशा। मैं कहाँ जांव? अब तो मोर कोई सहारा नहीं दिखत हे भगवान। एक तोरे बस आशा, मोर शीतला दाई। माँ, बाबूजी, माँ। शीतल कर शीतला दाई, होगे हे बड़ करलाई। शीतल कर शीतला दाई, होगे हे बड़ करलाई। जिनगी बन गे तमाशा हो, एक तोरे बस आशा हो, मोर शीतला दाई। जिनगी बन गे तमाशा हो, एक तोरे बस आशा हो, मोर शीतला दाई। ए बाबू रे। हाँ जी। अच्छा, वो 5000 बचे रहिस ते पैसा पापा दिस? हाँ, दिस ना, दिस। दे डारिस ना? हाँ। चल ठीक हे, अभी तो मैं मनमाने घूमत हंव घर में, भाभी आगे, खाना वाना वो पकाए होही। चल जात हंव। अब हमर बीच लक्ष्मी युवा उत्सव समिति की तरफ से हमर नाचा ला देख करके खुश होकर के 60 रुपए के सप्रेम नवाजे हंव। हम युवा समिति के भैया मन ला तहे दिल से धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद देवो। बोले छत्तीसगढ़ महतारी की जय हो। अब हमर बीच सावित्री यादव आपके तरफ से भी 100 रुपया के सप्रेम नवाजे हंव। हमर नाचा परिवार की ओर से तहे दिल से धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। ले, मैं जावत हंव। चल, अब भाभी तो आगे, खाना वाना बनाइस होही। अब जाके दोनों एक साथ खाना हे। आज तो हम घूमे जो घूमे। अरे, भाभी ये मेर बइठे हे। पता नहीं खाना बनाइस हे नहीं बनाए, चल पूछ लेथंव। ए भाभी। का होगे बाबू, तैं मोला काबर चिल्लात हस? का बात हे? काबर चिल्लात हस बाबू मोला? ए भगवान, ये तो रोवत हे। त एला काला पूछों खाना बनाए नहीं बनाए तेला। अरे पहिली तो एला पूछथंव कि काबर रोवत हे। ए भाभी। हाँ बाबू, का होगे? ये तो बता तैं रोवत काबर हस? बाबू। हाँ। रोहूं नहीं ता अउ मैं का करूं बाबू, का करूं मैं यार? अच्छा। रोबे नहीं ता का करबे? अच्छा हाँ। देख भाभी। हाँ बाबू। अरे मैं जानत हों काबर रोवत हस तेला। कइसे बाबू? देख, तोर मइके के सुरता करके ते कतका दिन ले रोवत रहिबे। हमर घर कोन हावे झन तो तेला समझाही तोला। हमर घर तो अभी महिला नइ हे, तिही पहले महिला आए हस अभी। भाभी, अगर कोनो रहतिस, त तोला समझातिस। अउ ते अइसने रोवत रहिबे, अरे हमर घर नहीं सही, त काकरो घर एक दिन ते बिहाव होके जते। अउ का ते मइके ल सुरता करके अइसने रोवत रहते। भाभी, मइके ल सुरता करके अइसे मत रोए कर भाई। बाबू। हाँ। मैं ह ना, मोर मइके के सुरता करके नहीं रोवत हों बाबू, नहीं रोवत हों। हाँ बाबू, मइके के सुरता करके मैं नहीं रोवत हों बाबू, नहीं रोवत हों। मइके के सुरता करके नहीं रोवत हस? नहीं बाबू, नहीं। अच्छा, ये तो बता। हाँ। अरे, आखिर हमर घर में आए तो अइसे तोला का होगे, जेन ते रोवत हस? बाबू। हाँ। तोर भैया ना बाबू, मोला ये घर में शादी करके लानिस हे। भाई, शादी करके तो आए हे। घर में लानिस हे बाबू। हाँ। अउ तोर भैया ना मोला मार पीट के ना जाने तोर भैया घर ला छोड़ के कहाँ चल दे बाबू। हाँ बाबू, तोर भैया घर ला छोड़ के कहाँ चल दे बाबू, चल दे। ये ते का बात बोलथस भाभी? नहीं बाबू, सही बात कहत हँव बाबू तो। अगर मोर भैया तोला मारे पीटे बर रहतिस, हाँ। ना तोला जाके देखतिस, ना पसंद करतिस, अउ ना तोर साथ में बिहाव करतिस भाभी। हाँ बाबू। तैं कथस बिहाव करे के बाद मोर भैया तोला मार पीट के भाग गे। हाँ। नहीं भाभी, अइसने में नहीं हो सके। काबर? मोर भैया अइसने आदत के नहीं होय। तैं तो अभी आए हस। मैं मोर भैया ला मैं बचपन से जानथों कि मोर भैया के आदत कइसे हे। अब तैं कथस कि मोर भैया तोला मार पीट के भाग गे। हाँ। नहीं भाभी, ये गलत बोलत हस तैं। मैं कइसे यकीन कर लूँ कि मोर भैया तोला मार पीट के भाग गे? बाबू। हाँ। जे लड़की ले ना तोर भैया देखे रहिसे अउ पसंद करे रहिसे ना, हाँ। मैं वो लड़की नहीं हँव बाबू, नहीं हँव। हाँ बाबू, मैं कोनो दूसर लड़की हरँव बाबू, कोनो दूसर लड़की हरँव। अरे वाह। अच्छा, ये तो बता, हाँ, तब बाबू। वो लड़की नहीं होस त कोन हरस तैं? बाबू। हाँ। मैं ना ओकर छोटे बहिनी हरँव। भगवान। हाँ बाबू, ओकर छोटे बहिनी हरँव। मोर भैया तो तोर बड़े बहिनी पसंद करे रहिस ना। हाँ बाबू, मोर बड़े दीदी। कइसे आ गे हमर घर में? बाबू। हाँ। आखिर मैं मोर घर के बात ला नहीं बताहूँ, तब तक तैं नहीं जानस। अरे, बिना बताए हम काला जानबो? त सुन बाबू। हाँ। जेन दिन ना तुमन हमर घर बराती लेके आ रहे हो। अरे हाँ, बराती गे रहे। ओ दिन ना बाबू, मोर बड़े दीदी हा कोनो दूसरा लड़का ल धर के भाग गिस बाबू। हाँ, मोर दीदी हा कोनो दूसरा लड़का ल धर के भाग गिस। ओकर सेती मोर माँ अउ बाबूजी हा ना घर में जहर खा के अपन जान दे के कोशिश करत रहिस हे। काबर के मोर घर में बराती आ गे हे, अगर मोर घर से बराती खाली हाथ जाही, तो ये चार समाज अउ ये पारा मोहल्ला में बदनामी हो जाहूँ कहिके मोर माँ अउ बाबूजी जहर खा के जान देत रहिस हे। तोला मैं देखेंव बाबू, त का सोचेंव, अगर दीदी के जगह शादी होके मैं चले जाहूँ, तो मैं ह मोर माँ अउ बाबूजी के जान ला बचाए के साथ साथ में तुँहर परिवार के इज्जत ला बचा लहूँ कहिके बाबू, मैं तुँहर घर शादी होके आ गे हँव बाबू, आ गे हँव। बस यही बात हरे बाबू। वास्तविकता में अगर तैं नहीं आतेस ना भाभी, हाँ। त हमर घर गाँव के मन का सोचतिस कि देख, आज चुचरू घर कितना बन ठन के बराती गे रहिन हे अउ बिना दुल्हन के वापस आ गे, अइसे कहिके हमर गाँव भर हाँस डरतिन भाभी। हाँ बाबू। लेकिन ये बात हे भैया, ये बात ला नहीं सोच के तोला छोड़ के भाग गे। हाँ बाबू। लेकिन न भाभी, एकर बारे में मैं कुछ नहीं कर सकों। हाँ। एक चीज कर सकथों, चल घर अंदर। हाँ। अभी बाबूजी ले मैं बुलावत हूँ। बाबू। हाँ। लेकिन बाबूजी घर में आ जाही ना। हाँ। त ये सारी बात ला तेला बता देबे बाबू। ठीक है भाभी, ये बात ला मैं बता दूँ। बता देबे ना। तैं चिंता मत कर। हाँ बाबू। चल। हाँ। जिंदा रहने के लिए तेरी कसम, जिंदा रहने के लिए तेरी कसम, एक मुलाकात जरूरी है सनम, एक मुलाकात जरूरी है सनम। के मैना मोर, मन के मैना मोर, उड़े आबे तैं हा रे। मन के मैना मोर, मन के मैना मोर, उड़े आबे तैं हा रे। मन के मैना मोर, मन के मैना मोर, उड़े आबे तैं हा रे। मन के मैना मोर, मन के मैना मोर, उड़े आबे तैं हा रे। सपना तो देखत रहिथंव, सपना तो देखत रहिथंव, आ जाबे, आ जाबे रे, आ जाबे, आ जाबे रे। मन के मैना मोर, मैना मोर, उड़े आबे तैं हा रे। मन के मैना मोर, मन के मैना मोर, उड़े आबे तैं हा रे। उड़े आबे तैं हा रे। प्रेम, तैं कहाँ हस जी? तोला मोर सुरता नइ आथे का? तैं तो मोर से वादा करे रहे कि मिले बर आहूं कहिके। अभी ले तोर पता ह नइ हे। अउ तोर बिना मैं कइसे जियत हंव, तेला मैं जानहूं पगला। अइसे लगथे जइसे बिन पानी के मछली तड़पत हे। तैं आ जा ना जी, आ जा ना। सुमन, तोला का लगथे कि मोला तोर सुरता नइ आवत होही? अरे पगली, मैं भी तो तोर सुरता म अइसे जियत हंव। एक एक पल तोर बिना ये जिनगी ल बिताना मुश्किल हो गे हे। अउ तैं कथस कि मोला तोर सुरता नइ आही? तैं तो मोर जिनगी हस। अउ तैं बुलाबे अउ मैं नइ आहूं? मैं आहूं सुमन। काबर ना, तोर सुरता में ना, तोर सुरता, तोर सुरता, तोर सुरता। तोर सुरता म नींद मोला आवे नहीं, तोर सुरता म नींद मोला आवे नहीं। भूख प्यास लागे नहीं, कुछ मोला भावे नहीं, कछु सुहावे नहीं। भूख प्यास लागे नहीं, कछु मोला भावे नहीं, कहीं सुहावे नहीं। तोर सुरता म नींद मोला आवे नहीं, तोर सुरता म नींद मोला आवे नहीं, तोर सुरता म। प्रेम, तैं आगे जी। सुमन। हाँ? का अतेक दिन में तोला एक बार भी मोर सुरता नइ आइस? का के? मोला? आ तोर सुरता, तोर सुरता में कइसे जियत हंव, तेला मैं जानहूं पगला। ए सुमन। हाँ? अब तो अइसे लगथे ना कि तोर बगैर ना एक जिनगी कटाना एक एक पल मुश्किल हो गे। अरे तोर बगैर तो एक पल भी रह नइ पाहूं, अइसे लगथे जइसे ना ये जिंदगी जीना दुश्वार हो गे। ए सुमन, तो फिर अतेक दुरिहा म काबर हस? तैं भी तो मोर ले दुरिहा म हस। तो फिर आ ना सुमन। हाँ। तैं मोर सीने से लग जा। हाँ। तैं मोर गले से लग जा सुमन। हाँ प्रेम। सुमन। प्रेम। सुमन। प्रेम। मोर का मजबूरी हे, कइसे एला बतावंव, ए बिरहा के आगी म कइसे जरत हवंव। मोर का मजबूरी हे, कइसे एला बतावंव, ए बिरहा के आगी म कइसे जरत हवंव। ए सुहावे नहीं, कुछ भावे नहीं, तोर माया के सुरता मोला आवे नहीं, ए सुहावे नहीं, तोर सुरता म नींद मोला आवे नहीं, तोर सुरता मा नींद मोला आवे नहीं, तोर सुरता मा। सुमन। हाँ। ये का बात होगे भाई? ये तो अतेक दिन के बाद हमर मुलाकात होवत हे। ये तो अतेक दिन में एक दूसर ले मिलत हन, तो हमर मिलन के तो तोर चेहरा में खुशी होना चाहिए, एक अलग उमंग होना चाहिए। मगर तैं तो अभी अतेक दुरिहा ले मोला देखे अउ खिलखिलात मुस्कुरावत दौड़ के आके मोर सीने से लगना चाहे, अउ अचानक का होगे कि तैं मोर ले दुरिहा जाके एती तेती मुंह लुकात हस? तैं तो अइसे मुंह मोड़ लेथस, अइसे मुंह फेर लेथस जइसे कोनो मोर ले भूल होगे हवय। नहीं प्रेम, अइसे तैं काबर बोलत हस? तो फिर ये तोर उदासीपन के कारण का समझंव कि तैं मोर ले दुरिहा जावत हस? भूल तोर से नहीं होय हे, भूल तो मैं करके आई हूँ। भूल अउ तैं? हाँ। फिर कइसे सुमन? कइसे कथस? मैं ना मोर घर द्वार, मोर माँ बाबूजी, सब कुछ ला छोड़ के तोर पास म आ गे हूँ मैं। ये तैं का बोलत हस यार? मैं सच बोलत हूँ जी। मजाक तो नहीं करत हस? इमे मजाक वाली कौन सी बात है जी? तो फिर काबर सुमन? काबर कहिथस? काबर कि ना मोर बिहाव होवइया रिहिसे। बिहाव अउ तोर? हाँ। सुमन, अगर अइसन बात रिहिस तो तैं ये बात ला मोला बताते। मैं खुद अपन रिश्ता लेके तोर हाथ मांगे बर तोर घर म आतेंव, पर तैं बताना जरूरी नहीं समझे। अरे पगला, मैं तोला बतातेंव कइसे, जबकि मोला खुद पता नहीं रिहिसे कि मोर बिहाव होही। मोर घर के अंगना म जब मोर बर बरात आइस ना, तब मोला पता चलिस कि मोर बिहाव होही। त तोला बतातेंव कइसे मैं? तोर घर अउ तोर अंगना म तोर बर बराती? हाँ। देख ना सुमन, कतेक अनजान, कतेक बेखबर रहेंव मैं ह। वहां तोर घर म तोर बर बराती आहे, अउ यहां मैं ह तोर इंतजार में बइठे हंव। सुमन, तैं बहुत अच्छा करे कि तैं मोर पास म आगे। अगर तोर बिहाव कोनो दूसर संग होतिस या तैं कोनो दूसर के हो जाते, तो फिर मोर का होतिस रे? मैं तो जीते जी मर जातेंव ना। ए प्रेम, ये तैं का बोलत हस? अगर तोला कुछ हो जाही, तो का मैं तोर बिना जी पाहूं पगला? नहीं सुमन, तो फिर एमे उदास होए वाला का बात हे, घबराए वाला का बात हे, जेमा तैं मोर ले दुरिहा जाके एती तेती मुंह लुकात हस? मैं एकर सेती उदास हंव, एकर सेती घबरात हंव कि मैं तो सब कुछ ला छोड़ के आ गे हंव तोर पास मा, मगर तैं मोला अपनाबे कि नहीं अपनाबे? ए तैं का बोलत हस यार? का मैं तोर ले मया नहीं करे हंव? करे हस जी। का मैं तोर ले वचन नहीं ले हंव? ले हस जी। तो फिर कइसन गोठ गोठियात हस? अरे बही, तहीं तो मोर जिए के सहारा हस, तहीं तो मोर जिनगी हस, अउ तैं कहिथस कि तैं मोला अपनाबे या ठुकरा देबे। सुमन, आज तैं मोर ले अतेक मया करे, तैं मोर ले अतेक विश्वास रखे, भरोसा रखे कि आज तैं मोर खातिर, सिर्फ मोर खातिर तैं अपन माँ बाप, घर द्वार सब ल ठुकरा दे, सब ल छोड़ के दे। वाह सुमन वाह, अगर तोर जइसे चाहत रखने वाली लड़की मोला मिलत हे, ये तो मोर नसीब हे, तो भला तोला काबर ठुकराहूं? तोला अपनाए बर तैयार हंव मैं। सच में तैं मोला अपनाना चाहत हस? हाँ सुमन, हाँ। अगर तैं मोला अपनाना चाहत हस ना, तो तैं मोर से बिहाव कर ले ना जी। सुमन। हाँ? जब हमन एक दूसर ले मया करथन अउ एक दूसर के साथ में जिए मरे के कसम जो खा डरे हन, तो तोर ले बिहाव नहीं करहूं तो फिर काकर ले करहूं रे? अउ तोर यही ख्वाहिश हे ना? हाँ। तो फिर चल, तैं ये मंदिर ला देखत हस? हाँ। आज ना इही मंदिर में ना इही भगवान ला साक्षी मान के हमन हमेशा हमेशा बर एक दूसर के हो जाबो। अब तो खुश हस? हाँ जी। तैं तो मोला डरवा दे रहे रे, अभी कइसे गुलमोहर कस महमहावत हस? का तोला भरोसा नहीं हे मोर? हावय जी। हावय? तो फिर चल। चल ना। मोला भरोसा तोर मया के हवय वो। मोला भरोसा तोर मया के हवय ना। तोला भरोसा मोर, तोला भरोसा मोर भारी। किरिया, किरिया खवा ले संगवारी, हाय, किरिया खवा ले संगवारी, किरिया खवा ले संगवारी, हाय, किरिया खवा ले संगवारी। हे, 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 आहा, हा, हा, आहा। ला, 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 ला। गुलमोहर सही मन लो। मन भौंरा सही गुनगुनाए सजन, तोर हीरो के जैसे रिंगाए। ए राजा मोरे बादशाह, मन मोहे तोर सुखदाई रे। ए राजा मोरे बादशाह, मन मोहे तोर सुखदाई रे। जादूगर ने जादू का चलाए है, डोरे पतंग सखी के चले आए, कोयली सही बोली मन ले भाए है, बागे बगीचा लहराए, संगमरमर ने जैसे कंचन काया, जान मारे रंग रेली रे, संगमरमर ने जैसे कंचन काया, जान मारे रंग रेली रे। का मैं रखों तोर नाम, मति भरमाए रे, हुस्न के मैं तोर गुलाम, रब्बा का बनाए रे। का तोर तारीफ करौं, हवस तैं निराली रे। हीरो के जैसे रिंगाए रे, दिल के राजा मोरे बादशाह, मन मोहे तोर सुखदाई रे। जी सही तोरे गहरी नयन, पंखुड़ी होठ गुलाबी रे। जी सही तोरे गहरी नयन, पंखुड़ी होठ गुलाबी रे। जी सही तोरे गहरी नयन, पंखुड़ी होठ गुलाबी रे। ला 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 ला। ला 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 ला। ला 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 ला। सुमन, तैं आज ए मंदिर ला देखत हस ना? आज ना, आज ए मंदिर में ना साक्षात माँ भवानी हे। न जाने यहाँ अनेक प्रकार, अनेक कोटि के देवी देवता मन विराजमान हे। साक्षात यहाँ ब्रह्मा, विष्णु, महेश हे। आज ना यहाँ उपस्थित ना ये जम्मो देवी देवता मन ला साक्षी मान के ना आज मैं तोला अपन जीवन साथी स्वीकार करत हों सुमन। हाँ जी। कइसे बंधना म बांधे वो, का तैं जादू चलाए ना। कइसे बंधना म बांधे वो, का तैं जादू चलाए ना। संझा दिन रात तोरे सुरता आवे ना। कइसे बंधना म बांधे वो, का तैं जादू चलाए ना। कइसे बंधना म बांधे वो, का तैं जादू चलाए ना। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।